क्या मेरा अनपढ़ होणा इतना बड़ा गुनाह हो गया है जो मन्ने इतने ताने सुणने पड़े? देख दादी, मैंने एमए, बीए, डबल थान थातल तो नहीं तलक की है। देख ले दादी, या पीलिया ते बाध तै ता भी तो नहीं ल्यांदी, ता ता ते मोले ते ला। ता ले दिन भर लथोई में ही भली लुआया तो, पता नहीं कित लोकी लगाई है। हाँ, तोतली बहू तो सही कहवै है, चा भी नहीं देई लगे। चा की भी के टेम हो रहा है, 11-12 बज रहे होंगे। प्रिया, दे दे चा के घूंट बना के, देवे है कि नहीं देवे, कि मैं अपने आप को बनाऊंगी बे। बस दादी जी, मैं ल्याण लग रही हूँ चा, बस मड़ा सा कढ़ी बनाण लगी थी, अभी ले आई मैं आपके लिए चाय। ए ली दादी, इन्हें ते बेला ता, मैं बना दूंगी आपके लिए ता। इन्हें नी, मैंने ते था इत्ते कि कल चा बना ले मेरे वास्ते। इन्हें ते तलिया, मैंने न्यू कहा था इत्ते, अदरक वाली चा ले आइए बना ते, मेरे सर दुखते। इन्हें के कलिया, इन्हें अलग ते अदरक धर लिया प्लेट में, न्यू कर ले अदरक वाली चा। इतनी दिमाग भी तो नहीं दादी इसमें। के ता बनाऊंगी रे, मैं ले आऊं बलिया सी ता। हाँ, तोतली बहू सही कहवै है, तो अनपढ़ां का काम यो ही है। कोई से आपने काम धंधा का करण का नहीं क्या है का, काम तो इब उसे पे करवाना ही पड़ेगा। वा के न्यारे कड़ी उरा मांग के ल्या रखी है। लो दादी चाय। दीदी, मन्ने कोनी बेरा था अदरक आली चाय किस तरह बने। आज तो मैंने इसमें अदरक अच्छे ते कूट के डाल के लेके आई हूँ। मन्ने कोनी कदे बनाई इस तरह की चा, पर आज तो मैंने पूरी कोशिश करी है अच्छी से चाय बनाने की। लाने दे, लाने दे, तू गवाल है गवाल। तू मन्ने पहली लिखी ना तंदा होए दी। दादी ते इतने तात तब तो पतला दिया। ई बंदल दाते मिला तमला तात तल दे। मैंने तीती पाती में जाना है। दवाल, दिमाग खराब करती रहती है ताल दिन भर। मन्ने तंदा होएगी, इतनी पढ़ी लिखी हूँ मैं। ए तोतली बहू, सारा दिन तू भी ठाली पड़ी दोबारा बढ़िया ही जा है। देखे तड़के की प्रिया कुकर 4 बजे की लाग रही, मेरा थोड़ा काम धंधा तू भी बटा ले कर इस पे। के मोटी हो गई बैठी बैठी। देख दादी, मैंने एमए, बीए, डबल थान थातल तो नहीं तलक की है। जो मैं थाला वाला डबल थाऊंगी मैं तो का, और झाड़ू पोता तलूंगी। मेरे हाथ लाभ है, मैं हूँ पढ़ी लिखी। इत काम थातल तो या पीलिया ही बैतल है, मेरे पे को नहीं होंदा यू काम कुम। ठीक है, जा पीलिया काम तल ले। हे री माँ, मैं भी पढ़ लिख लेंदी तो मन्ने आज ये ताने कोनी सुनने पड़ते। या दीदी मन्ने सारे दिन भर ताने मारती रहवै, बस गवार गवार कहंदी रहवै। क्या मेरा अनपढ़ होना इतना बड़ा गुनाह हो गया है जो मन्ने इतने ताने सुनने पड़े हैं? जद आप लोग कहवे थे मैं, हे री माँ, तू सही कहवे थी बेटी, पढ़ ले, पढ़ ले। मन्ने भी कोनी तेरी बात सुनी, जब तो मैं भी खेतों में काम करे करूँ थी। आज मन्ने एक एक बात का पता चल रहा कि पढ़ना लिखना कितना जरूरी होवै। लोग कितने ताने मारे, लोग तो चलो मन्ने ताने मार रही थे, पर इब घर के भी इतना कुछ कहवै, दादी भी, दीदी भी। हे भगवान, कल के लिए बालक भी होंगे, उन्हें के पढ़ाऊंगी मैं, जब मन्ने खुद ही कुछ नहीं आंदा। मन्ने अपना नाम लग लिखना नहीं आंदा रे। के पढ़ाऊंगी? वो स्कूल प्रिया। जावेंगी, मेरी वजह से उन्हें भी ताने सुनने पड़ेंगे। प्रिया, थोड़ा बैठी। आ गया। पानी मन तो खुदे ले आ। मैं आवाज मार रहा था, तन्ने सुना कोनी? बस जी, उरा बैठी थी मैं भी अपने कमरे में, काम करके ही फ्री हुई थी। दीदी तो सारे दिन भर मन्ने ताने ही मारदी रहवै, काम का तो हाथ नहीं लांदी। क्यों? क्या था मारा ताने? भैंसों का भी मन्ने ही करना पड़े, घर का भी मन्ने ही करना पड़े। न्यू कहवै है कि गवार है तू तो गवार, पढ़ी लिखी होंदी तो मैं भी जवाब दे पांदी आगे, ते मैं चुप ही रहना पड़े क्योंकि मैं अनपढ़ हूँ। मन्ने खुद दादी भी ताने मारे, दीदी भी कहवै गवार है तू। के कहूँ मैं अब? क्या मेरा अनपढ़ होना इतना बड़ा गुनाह है? आप क्यों नहीं कुछ बोलते किसी ते? मैं क्या बोलूं प्रिया, आज का टाइम पढ़े लिखे का है, अनपढ़ की कोनी चालदी। मैं भी कामे पढ़ रहा हूँ, और तू भी अनपढ़ है, तो अपनी कौन सुनेगा? आजकल तो पढ़े लिखे ही माँ बाप नै भी और सासू सुसरे नै भी और पति नै पढ़े लिखे ही प्यारे लागै। सही कहो आप, मैं भी पढ़ लेंदी तो मन्नै ये थोड़ी सुणना पड़ै, ना इतनी बेइज्जती हो आई, बालक स्कूल ना भेजेंगे। पहले ओड़ा माँ बाप नै कहेंगे, माँ बाप कितने पढ़े लिखे हैं। मैं के करूँ, मैं तो दिन रात यही टेंशन लगी रहै। या तो ये अपणी तो जिंदगी जाण डोरी है, और आपां नै तो बचपन की गलती ये बेरा लाग रही है। माँ बाप भी कह्या करै थे, पढ़ लियो, पढ़ लियो, जब वो टाइम कोनी था पढ़न का। और कई तो बाहर खेतां में जाणा पड़े करता, धूपां में काम करणा पड़े करे था, स्कूलां की इतनी फिक्र कोनी थी। पर अब तो ये बेरा लाग रह्या है कि उस टाइम पढ़ लेंदे जो आज राजी होंदे, आपां भी अपणे बालकां नै नॉलेज दे पावां अच्छी। इब हम भी अनपढ़, और के म्हारे बालकां पर असर पड़ेगा आणे वाले समय में। इब मन्नै तो घणी टेंशन हो रही दीदी, सारे दिन भर ना काम करदी, बस ताने मारे जाओ। चल। नौकरानी बना रखी हूँ मैं तो। कोई बात नहीं, तू टेंशन ना ले। मन्नै इस बात का दुख कोनी, घर का काम तो मैं अपणे घर का करण लग रही, मन्नै कोनी दुख। पर यो अनार सै, यो आम सै। ओ प्रिया। आ गए आप। पूरे देखो, यू के है जी? अरे यू के करण लग रहे हो आप? कै दा पढ़ो, इस उम्र में कै दा पढ़न की हो है? नहीं जी, मैं भी न्यू सोचूं, मैं भी पढ़ लिख लूं थोड़ा घणा, मैं भी। है बावली, यू कवे पढ़ा है तो तेरी उम्र थोड़ी ना है, तू तो घर संभाल। देखो जी, पढ़ने लिखने की कोई उम्र कोनी होंदी है, ये बता, बेरा वो तो बात तेरी सही सै। ये भी यार अच्छी कोनी लागेंगे, लोग के कहेंगे, इस उम्र में का ये भी पढ़ाई करे है, कड़ै भाजेगी यार, इस उम्र में एक टाइम होया करै पढ़ाई का भी, हैं? देखो जी, जद मेरे में अकल कोनी थी, इब मन्नै बेरा लग रह्या। इब? जद मेरी पढ़न की लिखण की उम्र थी, जद मन्नै तो नहीं, मैं समझ गया तेरी बात। इब तेरी उम्र कोनी रह रही, इब तेरा बालक भी हो गए हैं, इब तेरे ऊपर घर की जिम्मेदारी है, इब तो तू घर संभाल और बच्चे की टेंशन ना मत लेवा। मैंने एक अच्छे स्कूल में एडमिशन करवा दिया है बालकां के, इब इन्हें रख दे बावली, हैं, खुश रहा कर। नहीं जी, मैं तो न्यू सोचूं, थोड़ा घणा मन्नै भी हिसाब आणा चाहिए। कोई बात नहीं। मन्नै के कुछ क्यां का बेरा कोनी। तेरे पति नै तो आवै है ना थोड़ा घणा, फिर तन्नै के जरूरत सै? हट बावली। सारे लोग ताने मारते रहे। कोई नहीं, लोगां की नहीं सुने करते। चलो जी, उरी बैठो, मैं थारे वास्ते खाणा ल्याऊं, आपकी मनपसंद कढ़ी बणाई सै आज तो मन्नै। चल कोई नहीं ल्या। अरे सुन, यो तेरे सर पे सुथरा लागे सै, इन्हें नीचे मत ना किया कर। ना जी, तो गिर गया था। घर की लक्ष्मी ऐसे वो देख रहे हैं ना। जा सुन, अब जल्दी से खाणा ले, भूख लाग रही है, जा। हाँ, बे ठंड में तोतली हूँ, पर पढ़ी लिखी तो हूँ। आजकल तो उनकी इज्जत होवे है जो पढ़ा लिखा होवे। इब मन्नै देख लो, अर उस प्रिया नै देख लो, मैं तो घर में राणी बन के रहूं, सारे दिन भर किटी पार्टी में जाऊं और शॉपिंग करूं, और वा प्रिया मच्छर का दोबल ठावै दोबल, और सारे दिन भर रसोई में बड़ी रहै, चूल्हे पे लोटी बोवै। मेरे तो मजे हैं, सारे दिन भर हुक्म चलाऊं। पढ़ी लिखी ते फायदे तो भतेरे हैं मेरे। राज कर रही हूँ, बढ़िया छोरा मिल गया, बढ़िया अमीर पैसे वाला। आ, मेरे तो मजे हो गए। इस प्रिया की किस्मत देखो, मैं तो बन गई राणी, वो बन गई नतरानी। हेलो मैडम जी, ये आपके ससुर जी के कुछ पॉलिसी थी जिसमें 5 लाख रुपए आपको मिलने हैं। बस इन पे अंगूठा लगा दो या साइन कर दो। अच्छा जी, 5 लाख मिलेंगे। उरै दो, मन्नै आवै साइन करने। मन्नै साइन करने आवै, जल्दी दो उरै। लो जी, कर दो। इसमें दो हैं जी, इस पे एक पे आप कर दो, एक आप रख लेना और दूसरा हमको दे दो साइन कर। ठीक है, ठीक है, मैं ही कर लूँ साइन तो। साइन तो मैं ही कर लूँ, तमाल। उरै करना जी? हाँ, एक इस पे कर दो। बस ये ले, अगले महीने तक आपके 5 लाख आ जाएंगे जी। लो जी, और भी करने थे तली। बस जी, एक मन्नै दे दो, एक आप रख लो। लो जी, ये ले जाओ। आए ले, इन्हें ध्यान से संभाल कर रख लियो जी। ती तो 5 लाख। ये देख के फिर आपका झटका लगेगा। झटका तो लग जाएगी, 5 लाख मिलेंगे। हाँ, हाँ। झटका क्यों नहीं लगेगा? इली मैं चाचू तक आऊंगी, 5 लाख मिलेंगे, 5 लाख। थोड़ी थोड़ी काम कर लूँ, आज तो वार होगी, मन्नै भी काम कर लेना है। उनका भी टाइम हो रहा खेत में तै आण का। इब कहेंगे रोटी नहीं बनी तेरी इब लग। क्यों केस है? यू कागज क्यां का होगा? हे, दीदी भी कोनी उरै, दीदी ते ही दिखा देंदी। वा भी जा रही अपनी किटी पार्टी में। और इब के करूँ, माँ भी घेर में जा रही है। इब मन्ने तो बेरा भी कोनी यो के सै, मन्ने तो पढ़ना ही नी आंदा। मन्ने इसा लागे कुछ काम का कागज सै, धर लूँ उठा के, संभाल के। वो बीमे आला आ रहा था, कदी वो ही उनमें ते गिर गया हो कुछ कागज। वो आवेंगे नी, उन ते देऊंगी, दिखाऊंगी। धर लूँ उठा के, नहीं के बेरा कुछ काम की सी चीज हो फिर। ए तोतली बहू, आए देखिए गात में को, मेरा तो जमा कुकर सन्नाटा सा गया, यू के काम करया है, वकील का फोन आवे नी, खेत बेच दिया है। बहुत माड़े बात करी बेबे, या तो जमा थामने। ये भी नहीं, समाप्त तो बीते हो गया था, लेकिन बल बोल के हुआ। ए ली माँ, ते हो गया। ए ली माँ, एक दिन आया था, बताना भूल दिया आप ते, बापू की पॉलिसी लेके आया था, नहीं तो वह था, साइन कर दो इस पे, 5 लाख रुपए मिलेंगे, 5 लाख, एक महीने पीछे। इब देखिए माँ, हम घणे अमीर हो जाएंगे, अमीर तो है और अमीर हो जाएंगे। शॉपिंग करके आऊंगी माँ। दादी, क्या हो गया? दादी, कल मन्ने उरे कोनी, मैं झाड़ू मारूं थी, तो मन्ने यू कागज सा पाया था, मन्ने पढ़ना तो कोनी आया, मैंने अंदर ठा के धर दिया। और इब मैं सोच रही हूँ कि के होगा यू, के हो गया, मैं उनते दिखाऊं थी, पर वो भी है ही कोनी उरे। सुनो जी, उरी आओ जल्दी जल्दी। क्यों हो गया प्रिया? क्यों तड़के तक तुम सामने यहीं पे खड़े सारे जने? अरे, यू कागज पाया था मैंने कल, मैं आपने दिखाना चाहूँ थी, पर टेम सा कोनी लग गया। देख यू जरा, यू क्यां का यू? क्यों गया जी? के लिख रहे हैं इस पे? ये तो अपने खेत आली जमीन के कागज है। अरे ये तो क्या हो गया? तोतली बहू के साइन है। फिर जी, फिर बताओ आगे। यो सारा खेत इन्हें बेच दिया, साइन कर दिए। अरे कंगाल हो गया था माँ। तो। यू के कर दिया तन्ने? वो है तेरी पढ़ाई में, एमए बीए करी। कम ते कम कागज पत्तर देख बैठ के चमड़ा जोड़े साइन कर देंदी, के बण्या तेरा लिखी पढ़ी का? ये तो फिर ये खड़ी रहगी। कागज पत्तर सांभ के धर तो दिए इसने, तने इतना और काम करया। दादी, गलती तो किसी से भी हो सके है, पर पढ़ाई लिखाई सिर्फ नौकरी के लिए कोनी होंदी, अपनी आत्मरक्षा के लिए भी होवे है। और कल से मैं भी कुलदीप जी को न्यू कहूंगी कि मैं भी क्लास लगान जाऊंगी इंस्टीट्यूट में, मैं भी थोड़ी बहुत पढ़ाई करूंगी, क्योंकि पढ़ाई करना भी बहुत जरूरी होवे है, पर अक्ल के साथ होवे सारे काम। बिना देखे इसने, पढ़ी लिखी तो थी, बिना देखे इसने साइन क्यां ते कर दिए उसमें? कम ते कम पढ़ तो लेंदी। मन्ने तो पढ़ना कोनी आंदा, फिर भी मन्ने तो धर दिए भीतर ठा के। ए ली प्रिया बेबे, मन्ने माफ कर दे, मन्ने तेरे ते घणे ही दुख दिए और मन्ने अपनी दिदली का गलत इस्तेमाल कर लिया, मन्ने दमंद कर लिया अपनी दिदली का, मन्ने माफ कर दे बेबे। ए माँ, मन्ने माफ कर दे। ए तोतली बहू, शुक्र मनाओ फिर भी, तड़की का डांगर ढोर कोई खोए हो यार, सांझ ना अपना घर आया जो भी ठीक है, इब भी संभाल लिया भी ठीक है, सुधर गई भी। अरे या प्रिया भी ला ले अनपढ़ है, जुकर मड़ा जुड़ा, या भी पढ़ाई लिखाई का काम करेगी, सीखेगी कुछ। इब रसोई का काम संभाल ले सारा, तना करना ही सारा।